मुर्गा बेचैन बाटे मुर्गी के खोजताटे अरे कबही से करताटे गाना सुने तो ना आप लोग कि केने गइली सरे मुर्गिया केने गइली सरे मुर्गिया आज मैं कुछ मना ली ना बियाह को के सुहाग रात मना ली मना लो या तना बड़े सनु भाई हेनियो बालो भाई लो ये हमारा घरे पहुंचे से पहले हमारा घरे यही लोग के वीडियो पहुंच जाला ऐसा ऐसा लाइन ले ला लो नु बाप रे बाप हम तो खोल के देखी ना कुछ बाउर नहीं क्यों बोल ले देख के लागे कि ना भाई क्या के माइक मिलल में तो कुछ ना नु बोल देबो बड़ी सोचे के बाए घरी पहले तलो ना रहलो तो खूब हमने के अपन हंसी मजाक करे से लेकिन जब से तुम जो आए जिंदगी में सोच सोच के बोले के पर लेकिन ठीक है आप लोग हैं तो ही घर घर गांव घर शहर विदेश हर जगह जाता है लोग वैसे लास्ट लाइन कहे के बा जैसे दीपिका जी कहली है कि हमने के बिहार यूपी में बड़ी एक के संस्कार कहे एगो लड़का के भाव लगा कि घुंघटा उठावा तो निरनिया हो मुँह दिखाई देवे के परी मैं धन ले लबा की आँखी के सोझा रहा कि घुंघटा उठावा तो निरनिया हो बैठो ये गुलाब नहीं के गेने से काम चला लो आई लव यू I love you too. I love you too बोले न मन कर लगे मैं लोग के देही पर थूक दी मींस कि एकदम बोल दी कि देखो मेरे पास कितनी अच्छी मेहरारू बनी है स्टेज पे काय धन ठीक बाड़ू न कैसन लगले तार सुपौल के देवर लोग बहुत बढ़िया बहुत प्यार मिल रहा बा सुपौल से और 3 दिन से हम सहरसा जिले में बानी जिला बोलल जाके पता ना का बोलेला इतना तो नॉलेज नहीं के यहाँ के बारे में पर कल भी हमरा सुपौल में ही प्रोग्राम करे के मिलल और बहुत अच्छा भइल 4 बजे तक ले और आज भी यहाँ में एजा नियम बाकी 4 बजे तक करे के पड़ेला कि अरे घुंघटा उठावा तो निरनिया हो अरे की धरती के चांद देख ले लाज लागला ए पिया लाज लागला हो लाज लागला ए पिया लाज लागला पंग जन करा ऐसे धनिया हम भाव खोजी हम बहुत ज्यादा गावे लगम बस हो गल नु भैया बहुत छठ होई मुर्गा बेचैन बाटे मुर्गी के खोजताटे अरे कबही से करताटे गाना सुने तो ना आप लोग कि केने गइली सरे